आज जिस कॉन्फिडेंस के साथ आप लगातार इस गाने को गा रहे हैं वो बहुत ही अमेजिंग ओरिजिनल नहीं गा पाएंगे। पीछे दिन एगो स्टेज शो रहे अक्षरा सिंह के, शिव कुमार बिकू के और अंकित चंद्रवंशी के, जेमे तीनों जना अपन परफॉर्मेंस देते रहन। तो अंकित चंद्रवंशी ओकरा में एगो गाना गइलन। गाना गइला के बाद अक्षरा सिंह क्या कहतरी कि तू ओरिजिनल को से ज्यादा गाना गइल बड़ा भाई। गाना गइला के बाद अक्षरा सिंह क्या कहतरी कि तू ओरिजिनल को से ज्यादा गाना गइल बड़ा भाई। ऐसा भोजपुरी इंडस्ट्री में हो सकेला कि पावर स्टार पवन सिंह से केहू बढ़िया गा सकेला, कोनो माइक के लाल में दम बा, लेकिन अक्षरा सिंह के देखो भाई आतना चटुकारता, आतना चापलूसी करतरी, कहतरी कि यूट्यूबर खातिर एकदम मसाला बाटे। अरे उनकरा के बुझात नहीं है कि पावर स्टार पवन सिंह के भोजपुरी में दबदबा कितना बा। पवन सिंह के तारा के पूछहू जात रहन, लेकिन तू कहतलू कि आप ओरिजिनलों से बढ़िया गइले बड़ो। अतनो केहू के ना चढ़ावे के चाहिए। माना तनी अंकित चंद्रवंशी बढ़िया गाना गावत रहन, लेकिन अतनो ना तारीफ के पुल बांध कि पावर स्टार पवन सिंह से भाई मुकाबला करे लागस ना। भोजपुरी इंडस्ट्री में पवन सिंह जैसन बने में कहते कि 7 जन्म का 1000 जन्म लेवे के पड़ी, तब पवन सिंह जैसन केहू ना गा सकेला। तू तो स्टेज शो पर तार के केहू सुना ही ना जाला लगेला, इतना खराब तू गाना गावत रहुआ। एक तो जानबूझ के अक्षरा सिंह विवाद कर ली कि पवन सिंह के साथ हमार टैग जुड़ा, हमार वीडियो वायरल हो। आज दूसरा कहली कि हमार चलते व्यू जाला पवन सिंह के, तो हिंकरा चलते, लेकिन ऐसा बात नहीं है। ये साफ साफ पावर स्टार पवन सिंह के कहतरी कि पवन सिंह खराब गाना गावेलन आ है बढ़िया गाना गेल बड़ा अंकित चंद्रवंशी। तो भाई ऐसा ही नहीं कि तू ही लोग बताओ लोग कि कौन माइक के लाइन में दम बा कि पावर स्टार पवन सिंह के मिटा सकेला, पवन सिंह जैसन गा सकेला। अक्षरा सिंह की चपलूसी न बा, आज अक्षरा सिंह के पावर स्टार पवन सिंह हई मुकाम तक पहुँचा दिलन। आ कहतरी कि आप ओरिजिनल से भी बढ़िया गावतरी। ऐसा तो बात नहीं है ना भैया। हमारा तो खुद खराब लागल बा कि पवन सिंह जैसन कोनो ना गा सकलसन, कोनो ना, लेकिन ई कह के बहुत बड़ गलती कर दिल बाड़ी। पावर स्टार पवन सिंह भाई नाम के मोहताज बन। पवन सिंह भाई ब्रांड हन, बिहार के आन बान शान पावर स्टार पवन सिंह। आ तू पवन सिंह कैसे बोलतरू? तारा के